पद पद के गरिमा, अधिकार अउ मानवता जब एक साथ मिल जाथे, तब मुंगेली के कलेक्टर राहुल देव जइसे कोनो अधिकारी तैयार होथे। मुंगेली म ही डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियम के पास सत्य साई हेल्प सोसाइटी बिलासपुर द्वारा श्रवण अउ वाक बाधित विद्यार्थी मन के लिए आवासीय विशेष विद्यालय शुरू करे गे हवय। ओमा कलेक्टर के सहयोगात्मक रवैया ह अब्बड़ नीक लगिस। जेन मन सुने नी सकय, बोले नी सकय, अइसन लइका मन के जिनगी के बारे म गंभीरता से सोचइया मन के समाज म अब्बड़ कमी हवय। उहें, मुंगेली के कलेक्टर ह ए दिशा म एक अनुकरणीय कदम ल उठाए हवय। कलेक्टर राहुल देव के मार्गदर्शन म जिला मुख्यालय स्थित डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियम के पास कलेक्टर राहुल देव ह श्रवण अउ वाक बाधित विद्यार्थी मन बर चालू होने वाला आवासीय विशेष विद्यालय के निरीक्षण करिन अउ विद्यालय के संबंध म जानकारी प्राप्त करिन। विशेष विद्यालय म 6 से 14 आयु वर्ग के श्रवण बाधित लइका मन खातिर शिक्षा व्यवस्था करे जावत हे। ए लइका मन के प्रवेश 15 जून से प्रारंभ कर दिए जाही। कलेक्टर ह कहिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के मंशानुरूप विशेष आवश्यकता वाला लइका मन ला विशेष शिक्षा प्रदान करे के उद्देश्य से लगातार प्रयास करे जावत हे। देखिए, जो मूक बधिर बालक होता है या बालिका होती है, एक तरीके से समाज में इसको अभिशाप माना जाता है, लेकिन एक प्रगतिशील समाज में और जैसा हमारा देश है और हम सभी लोग हैं, उस परिदृश्य में हमारी जवाबदेही है कि हम ऐसे बच्चों को ना सिर्फ इक्वल अपॉर्चुनिटीज़ दें, बल्कि उनके टैलेंट्स को, उनकी क्षमता का और विकास करें, ताकि वो भी अपने पैरों पे खड़े हो सके और सम्मानपूर्वक जिंदगी जी सके। माननीय मुख्यमंत्री जी के भी लगातार स्पष्ट निर्देश हैं कि समाज का जो पिछड़ा वर्ग है, जो गरीब लोग हैं और इस तरह के दीनहीन लोग हैं, उन सभी को हम समाज की मुख्य धारा से जोड़ के रखें। इसी क्रम में हमने आज बहुत ही धूमधाम से मूक बधिर बच्चों के लिए एक स्कूल का प्रारंभ किया है और उसमें करीब 130 बच्चे हमारे मुंगेली में ऐसे हैं जो मूक बधिर हैं, श्रवण बाधित हैं, जो बोल नहीं सकते। उन बच्चों के लिए हमने विशेष प्रावधान किए हैं, टीचर्स वहाँ पे उपलब्ध कराए गए हैं और बहुत ही सुंदर एक बिल्डिंग वहाँ पे उनको दी गई है। इससे ऐसे बच्चे जो कहीं ना कहीं लेफ्ट आउट फील करते हैं, उन बच्चों को एक सहारा मिलेगा, एक रास्ता मिलेगा, उनके माँ बाप को भी संबल मिलेगा और आने वाले समय में ये बच्चे विभिन्न संस्थानों में नौकरी भी प्राप्त करेंगे और सम्मानपूर्वक अपना जीवन जिएंगे। इस अभिलाषा के साथ इस कार्य को प्रारंभ किया। विशेष आवासीय विद्यालय म श्रवण अउ वाक बाधित लइका मन ला आगे पढ़े अउ अपन प्रतिभा ला निखारे के अवसर मिलही। ए विद्यालय म प्रवेश पवइया लइका मन ला विशेष रूप से प्रशिक्षित शिक्षक मन के द्वारा अउ आवश्यक सहायक उपकरण मन के माध्यम से पढ़ाई कराए जाही। कलेक्टर ह जिला प्रशासन द्वारा आवासीय विद्यालय के संचालन खातिर हर संभव मदद के आश्वासन घलो दिलाइस, ताकि जिला के श्रवण अउ वाक बाधित लइका मन बहुत पढ़य अउ बहुत आगू बढ़य। मुंगेली से उतलंघा संवाददाता रोहित कश्यप के विशेष रिपोर्ट।